ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। होली तिहार के छुट्टी के बाद छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज ले होगे शुरू। कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह डीएमएफ फंड के बंटवारा म 7 करोड़ रुपया के गड़बड़ी के लगइन आरोप। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर ऑनलाइन रजिस्ट्रेशन के तारीख 20 मार्च तक बढ़ा दे हे। अउ राज्य शासन के रोजगार विभाग ह प्रदेश के बेरोजगार युवा मन ल 2500 रुपया बेरोजगारी भत्ता दे के आदेश करिन जारी। 12वीं पास बेरोजगार मन ल अवइया महीना ले मिलही ए भत्ता। अब समाचार विस्तार ले। होली तिहार के छुट्टी के बाद छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज ले एक घांव फेर शुरू होगे। सदन म आज कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह प्रश्नकाल म जिला खनिज न्यास निधि, डीएमएफ, के मुद्दा उठावत अपनेच सरकार ल घेरिन। श्री मरकाम ह कोंडागांव म डीएमएफ फंड के बंटवारा म करीबन 7 करोड़ रुपया के गड़बड़ी के आरोप लगावत मंत्री रविंद्र चौबे ल विधानसभा के कमेटी ले जांच कराए के मांग करिन। एखर जवाब म श्री चौबे ह किहिन कि राज्य स्तर के अधिकारी ले जांच करा के एखर रिपोर्ट एक महीना के भीतर दे जाही। रिपोर्ट आए के बाद दोषी मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। प्रश्नकाल म विधायक बृजमोहन अग्रवाल ह जल संसाधन विभाग म संविदा नियुक्ति के मामला ल उठइन। ओमन पूछिन कि विभाग म कतका झिन ल अब इंजीनियर अउ एखर ले जुड़े पद म संविदा नियुक्ति दे गे हे। जवाब म मंत्री रविंद्र चौबे ह बताइन कि जल संसाधन विभाग म 1 मार्च ले 27 झिन इंजीनियर मन ल आने-आने पद म संविदा नियुक्ति दे गे हे। राज्य विधानसभा म शून्यकाल के दौरान विपक्षी सदस्य अजय चंद्राकर अउ बृजमोहन अग्रवाल ह राज्यपाल के अभिभाषण ऊपर छेड़छाड़ के मुद्दा ल लेके सत्ता पक्ष ल घेरिन। ओमन आरोप लगाइन कि राज्यपाल ह जउन भाषण पढ़े हे, ओमा पूरा के पूरा बात ल जस के तस नइ बताए गे हे। विपक्षी सदस्य मन ह बताइन कि राज्यपाल ह जउन अभिभाषण ल पढ़िन, ओमा हिंदी अउ अंग्रेजी के कॉपी म अंतर हवय। सदस्य मन मुख्यमंत्री अउ संसदीय कार्य मंत्री ऊपर विशेषाधिकार हनन के घलो आरोप लगाइन, जेकर बाद सदन म दूनों पक्ष के बीच जम के हंगामा होइस। एला देखत सदन के कार्यवाही ल 10 मिनट बर रोक दे गिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि भारत के युवा मन ल मजबूत बनाए के उद्देश्य ले पाछू कुछ साल म एक सशक्त पारिस्थितिकी तंत्र विकसित करे गे हे। प्रधानमंत्री के संदेश ल आज नई दिल्ली के विज्ञान भवन म राष्ट्रीय युवा सम्मेलन के दौरान पढ़े गिस। ए संदेश म प्रधानमंत्री ह कहे हे कि सरकार के प्रयास राष्ट्र के सामूहिक विश्वास के संग युवा मन के आशा अउ आकांक्षा ल जोड़े ऊपर केंद्रित हे। 2 दिन तक चलइया राष्ट्रीय युवा सम्मेलन आज ले शुरू होइस, जउन ह भारत के जी20 अध्यक्षता के तहत शहरी यू20 अउ युवा वाई20 के प्राथमिकता वाले क्षेत्र मन ऊपर गोठबात करे बर युवा प्रतिभा मन ल एके संघरा लाए जाही। राष्ट्रीय युवा सम्मेलन के आयोजन National Institute of Urban Affairs डहार ले आवास अउ शहरी कार्य मंत्रालय के संगे संग युवा कार्य विभाग के मदद ले करे जात हे। राज्य शासन के रोजगार विभाग ह प्रदेश के बेरोजगार युवा मन ल 2500 रुपया बेरोजगारी भत्ता दे के आदेश जारी कर दे हे। आदेश के मुताबिक 12वीं पास बेरोजगार मन ल अवइया महीना ले ए भत्ता ह हर महीना दे जाही। एक साल म कोनो बेरोजगार युवा मन ल नौकरी नइ मिलही, त अइसन स्थिति म ए भत्ता ल एक साल बर अउ बढ़ा दे जाही। बेरोजगारी भत्ता बर उही युवा मन पात्र होही, जेकर परिवार के साल के आमदनी 2.5 लाख रुपया ले कम होही। जानबा के मुताबिक मुख्यमंत्री ह पाछू दिन प्रदेश के बेरोजगार युवा मन ल बेरोजगारी भत्ता दे के घोषणा करे रिहीन। केंद्र सरकार ह किहीन हे कि कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी, ह देश के जम्मो जिला मन म कर्मचारी राज्य बीमा योजना ल आगू बढ़ाए के फैसला करे हे। आज लोकसभा म एक ठिन लिखित उत्तर म केंद्रीय श्रम अउ रोजगार राज्य मंत्री रामेश्वर तेली ह किहीन कि कर्मचारी राज्य बीमा योजना ह ए महीना के 1 तारीख ले लक्षद्वीप ल छोड़ के जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल अधिसूचित करे जात हे। ओमन किहीन कि देश के कुल 744 जिला जउन हवय, ओमा ले कर्मचारी राज्य बीमा योजना के सुविधा ल 609 जिला म दे गे हे, जेमा ले 483 जिला मन ल ए बीमा के पूरा लाभ दे गे हे अउ 128 जिला मन ल ए योजना के थोर बहुत लाभ मिले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मोर आवास मोर अधिकार अभियान के तहत भारतीय जनता पार्टी ह 15 मार्च के विधानसभा के घेराव करही। पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, महामंत्री केदार कश्यप, मोर आवास मोर अधिकार आंदोलन के प्रदेश संयोजक विजय शर्मा अउ रायपुर शहर जिला अध्यक्ष जयंती पटेल के संगे संग अउ बड़का नेता मन ह ए अभियान म शामिल होही। 15 मार्च के विधानसभा घेराव के पहिली भाजपा नेता मन डहार ले पिरदा चौक म एक ठिन सभा घलो राखे गे हे। उहें, भाजपा के प्रदेश सह प्रभारी नितिन नवीन ह किहीन हे कि 15 मार्च के होवइया ए अभियान म जनता मन ह राज्य सरकार ले अपन आवास के हिसाब मांगही। एती राजनांदगांव म सांसद संतोष पांडे अउ संगठन प्रभारी डॉक्टर बालमुकुंद देवांगन के अगुवई म विधानसभा स्तर के बइठका होइस। बइठका म मोर आवास मोर अधिकार ले छूटे हितग्राही मन ल संग लेके विधानसभा के घेराव करे के योजना बनाए गिस। सांसद श्री पांडे ह बतइन कि राजनांदगांव विधानसभा क्षेत्र ले करीबन 2000 कार्यकर्ता अउ हितग्राही मन ल रायपुर ले जाए जाही। केंद्र सरकार के आर्थिक नीति के विरोध म आज कांग्रेस ह देश भर म प्रदर्शन करिन। राजधानी रायपुर म घलो कांग्रेस के बड़का नेता अउ कार्यकर्ता मन ह अंबेडकर चौक म विरोध प्रदर्शन करिन, जेखर बाद प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम के संगे संग 11 झिन नेता के प्रतिनिधिमंडल मन ह राजभवन पहुंचिन, जिहां राज्यपाल ले मिलके ओमन ल ज्ञापन सौंपिन। ए विरोध प्रदर्शन म कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा, मुख्यमंत्री भूपेश बघेल, प्रभारी सचिव डॉक्टर चंदन यादव, सप्तगिरी शंकर उल्का, संयुक्त सचिव विजय जांगिड़ समेत प्रदेश के बड़का नेता मन शामिल होइन। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर ऑनलाइन रजिस्ट्रेशन के तारीख ल 15 ले बढ़ा के 20 मार्च कर दे गे हे। ये online registration Join Indian Army website म होवत हे। सेना म भर्ती बर लिखित परीक्षा 15 अप्रैल के बाद होही। लिखित परीक्षा म पास होए उम्मीदवार मन ल भर्ती रैली म शामिल होए के मौका मिलही। सेना भर्ती कार्यालय ह जम्मो उम्मीदवार मन ल सूचना दे हे कि ये भर्ती प्रक्रिया निष्पक्ष हवय, एमा काखरो पहुंच के जरूरत नइ हे। राज्य सरकार ह राज्य पुलिस सेवा के आठ अधिकारी मन के नवा पदस्थापना के सूची जारी कर दे हे। आदेश के मुताबिक रायपुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक कीर्तन राठौड़, सुकमा के एएसपी ओम प्रकाश चंदेल अउ बीजापुर के एएसपी गौरव राम प्रवेश राय ल एसीबी मुख्यालय रायपुर म पदस्थ करे गे हे। उहें, जगदलपुर के उप सेनानी नीरज चंद्राकर ल रायपुर ग्रामीण के एएसपी बनाए गे हे। रायपुर के उप पुलिस अधीक्षक मनोज ध्रुव अब रायपुर के नगर पुलिस अधीक्षक होही। त उहें, उरला रायपुर म पदस्थ नगर पुलिस अधीक्षक राजीव शर्मा ल पुलिस मुख्यालय रायपुर म अउ सिविल लाइन रायपुर म नगर पुलिस अधीक्षक वीरेंद्र चतुर्वेदी ल जिला विशेष शाखा रायपुर म उप पुलिस अधीक्षक बनाए गे हे। अइसने, रायपुर के जिला विशेष शाखा म पदस्थ उप पुलिस अधीक्षक अविनाश मिश्रा ल उरला रायपुर म नगर पुलिस अधीक्षक नियुक्त करे गे हे। राजनांदगांव जिला के छोटा मानपुर चेक पोस्ट म पाछू रतिहा परिवहन विभाग के दू झिन सुरक्षाकर्मी मन ऊपर कार चढ़ाए के मामला आगू आए हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, काली रतिहा गाड़ी मन के जांच करे जात रिहिस। इही दौरान कार म सवार दू झिन लोगन मन ह चेक पोस्ट म तैनात दू झिन सुरक्षाकर्मी मन ऊपर कार ल चढ़ा दिन। ए घटना म एक झिन सुरक्षाकर्मी ह गंभीर रूप ले घायल हो गे हे। पुलिस ह दूनों आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हे। नवा रायपुर म आज एक्सपोर्ट आउटरीच कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम म निर्यातक अउ निवेशक मन ह छत्तीसगढ़ ले निर्यात बढ़ाए बर होए तैयारी ऊपर गोठबात करिन। कार्यक्रम म छत्तीसगढ़ ले निर्यात वाले उत्पाद अउ निर्यातक मन ल दे जाए सरकारी सुविधा के जानबा के संगे संग सुझाव घलो दे गिस। कार्यक्रम म रायपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे ह घलो अपन बात ल राखिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। होली तिहार के छुट्टी के बाद छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज ले होगे शुरू। कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह डीएमएफ फंड के बंटवारा म 7 करोड़ रुपया के गड़बड़ी के लगइन आरोप। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर ऑनलाइन रजिस्ट्रेशन के तारीख ल 20 मार्च तक बढ़ा दे हे। अउ राज्य शासन के रोजगार विभाग ह प्रदेश के बेरोजगार युवा मन ल 2500 रुपया बेरोजगारी भत्ता दे के आदेश करिन जारी। 12वीं पास बेरोजगार मन ल अवइया महीना ले मिलही ए भत्ता। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार इहें सिरावत हे। जय जोहार।